दव पैरी होरमा कुँड़ुख़ारिन। नाम इन्ना डॉक्टर शांति खलखो गही जीवनी अख़ना गही चिहुट ननोत। नाम किरमे किरमे होरमा टूड़ू पाड़ुर गही जीवनी एरा एरका रअदत। तो और भी इदी ती मुन्द वाला वीडियो मा एरका रअदर होले प्लेलिस्ट नू काला के एरके ले होके। लगे ओरे नन्दन डॉक्टर शांति खलखो गही जीवनी। डॉक्टर शांति खलखो हनहट पद्दा नू कुन्दरा। तम्बस गही नामे मू कैला उराँव अरा तंग्यो गही नामे मू लखी लकड़ा रहचा। ईद राँची ख़ेख़ेल उरकुड़िया ती एमए अरा पीएचडी गही डिग्री कुँड़ुख़ ती होच्चा। अरा 2008 ईस्वी चान नू इदी गही टूड़का पुना डहरे कुँड़ुख़ पुथी बीड़रा। तो एका चान नू पुना डहरे कुँड़ुख़ पुथी बीड़रा, तो ईद 2008 ईस्वी चान नू। इदिन नमा गे जियन नू उइना गही सवाल इस्ते बना सकी। और 2009 ईस्वी चान नू कुँड़ुख़ तोड़न अख़आ चिप्रा। 2010 ईस्वी चान नू कुँड़ुख़ सिखिरना डंडी पुथी उरखा। तो इस्ते कुना सवाल एन्ने बना सकी का 2010 ईस्वी चान नू एन्देर डंडी पुथी उरखा, तो इसन इदी उतारा मनो कालो कुँड़ुख़ सिखिरना डंडी पुथी। तो इसन एंड़ बूंद अख़ना गही इदिम रई का 2008 ईस्वी चान नू एका पुथी उरखा, तो पुना डहरे। 2009 ईस्वी चान नू एका पुथी उरखा, तो कुँड़ुख़ पुथी बीड़रा। इदिन अख़ना गही नम्है चाड़ रई। और डॉक्टर शांति खलखो गही जीवनी इन्दम रहचा। तो दव लग्गिया का मल दव लग्गिया, कमेंट नू तेंगके। अरा और भी वीडियो टूड़ुर पाड़ुर गही मल्ला एरका रअदर होले प्लेलिस्ट नू काला की एरके लोके। और ई चैनल नू पुना रअदर होले लाइक और संगी बगर गुसन शेयर ननके चिके। होरमा कुँड़ुख़ारिन इन्ना दव उल्ला।